नमस्कार, प्रणाम। रउआ लोगन के दूरदर्शन समाचार के भोजपुरी बुलेटिन में स्वागत बा। रउआ संगे हम हई ललिता सिंह। कौन खबर रहल खास, राजनीति से लेके विभिन्न क्षेत्र से जुड़ल खबर पर बा हमनी के पैनी नजर। त आई नजर डालल जाओ प्रदेश भर के खबरन पर। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी बिहार के खातिर जननायक कर्पूरी ठाकुर कौशल विश्वविद्यालय के उद्घाटन कइले। दिल्ली के विज्ञान भवन में 62,000 करोड़ रुपया से अधिक के कई योजनावन के शुभारंभ करते हुए प्रधानमंत्री कहले कि बिहार के नौजवानन के उनका ही प्रदेश में रोजगार दिवावे के केंद्र सरकार के संकल्प बा। मुख्यमंत्री नीतीश कुमार भी एह अभियान के आगे बढ़ावे के खातिर लगातार काम करत बाड़े। उन्हें मुख्यमंत्री नीतीश कुमार भी पटना में वीडियो कॉन्फ्रेंसिंग के माध्यम से एक कार्यक्रम में शामिल भइले। एह अवसर पर बिहार युवा आयोग के शुभारंभ भी कइल गई। पीएम सेतु स्कीम से हमारी आईटीआईज अब इंडस्ट्रीज के साथ सीधा और मजबूती से जुड़ेगी। देश भर में नवोदय विद्यालयों और एकलव्य मॉडल स्कूलों में 1200 स्किल लैब्स का भी उद्घाटन किया गया है। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी वीडियो कॉन्फ्रेंसिंग के माध्यम से बिहटा में एनआईटी पटना के नयका आधुनिक परिसर के लोकार्पण कइले। 125 एकड़ में फैलल एह परिसर में छात्रों के खातिर कई तरह के सुविधा उपलब्ध करावल जाई। एह अवसर पर केंद्रीय शिक्षा राज्य मंत्री सुकांत मजुमदार कहले कि बिहटा में एनआईटी पटना के नयका परिसर बन जाए से शिक्षा और अनुसंधान के क्षेत्र में तेजी से विकास होगी। केंद्रीय कृषि मंत्री शिवराज सिंह चौहान पटना में मखाना महोत्सव के उद्घाटन कइले। 2 दिन चले वाला मखाना महोत्सव के आयोजन कृषि विभाग की ओर से कइल गइल बा। ए मौका पर केंद्रीय कृषि मंत्री शिवराज सिंह चौहान उपस्थित रहले और कहले कि मखाना गरीब लोगन के खातिर वरदान साबित भइल बा। वहां के कहले कि आज खाली देश ही ना बल्कि पूरा दुनिया में बिहार मखाना उत्पादन के केंद्र बन गइल बा। मखाना बिहार के लिए वरदान बन रहा है। अब 35,000 से लेकर 40,000 हेक्टेयर तक जमीन में खेती हो रही है और लगभग उत्पादन निरंतर बढ़ता जा रहा है। मखाना उत्पादक किसानों को उत्पादन उनका बढ़े, इसलिए उत्पादन बढ़ाने के लिए, मखाने के उत्पादन की लागत घटाने के लिए, नए बीजों के अनुसंधान के लिए, ऐसे बीज जिनमें उत्पादन ज्यादा हो, ऐसे बीज जिसको जब बेल लगाएं तो उसमें कांटे ना हो, ऐसी बेल जो 3 फीट पानी में ही हो जाए ताकि डूब के उसमें न लगाना पड़े, डूब बीज ना निकालना पड़े। तो एक बीज के क्षेत्र में अनुसंधान और रिसर्च वो करने। चुनाव आयोग पटना में प्रदेश के सभी राजनीतिक दल के साथ बैठक कइले और विधानसभा चुनाव शांतिपूर्ण और निष्पक्ष ढंग से खत्म करावे के खातिर विचार विमर्श कइले। मुख्य चुनाव आयुक्त ज्ञानेश कुमार की अध्यक्षता में ई बैठक संपन्न भइल। एह बैठक में चुनाव आयुक्त डॉक्टर सुखवीर सिंह संधू और डॉक्टर विवेक जोशी के साथ सभी राजनीतिक दलन के प्रतिनिधि उपस्थित भइले। बैठक में कई गो राजनीतिक दल अधिकतम 2 चरण में चुनाव संपन्न करावे के सुझाव देहले। एकरा साथे महापर्व छठ के बाद ही चुनाव करावे के सुझाव भी दिहल गई। इस मौका पर जनता दल यू के कार्यकारी अध्यक्ष संजय झा 1 चरण में विधानसभा चुनाव संपन्न करावे की मांग कइले। बैठक में मुख्य चुनाव आयुक्त ज्ञानेश कुमार कहले कि राजनीतिक दल सशक्त लोकतंत्र के महत्वपूर्ण हिस्सेदार बा। खबर में आगे बढ़म और सारण जिला में लगातार भइल बारिश के कारण जनजीवन पूरी तरह से अस्त व्यस्त हो गईल बा। छपरा शहर से लेके ग्रामीण अंचल तक खाली पानी ही पानी दिखाई दे रहल बा। जिला में भारी बारिश से सड़क और रेल यातायात बुरी तरीके से प्रभावित भइल बा। उन्हें छपरा शहर समेत जिला में बिजली सप्लाई और इंटरनेट सेवा भी बाधित रहल, जेकरा वजह से आम लोगन के काफी मुसीबत के सामना करे के पड़ल बा। तरह लोगन देखत रहनी भोजपुरी बुलेटिन। काल एही बेरा फिर से हुई मुलाकात, तब तक खातिर प्रणाम।